भाई वो लग रहा बा कि भोजपुरी इंडस्ट्री पे अब नेपाली गर्लन के कब्जा होके वाला बा। कहे से नेपाली एक्टरन से कब्जा होके वाला बा। ये हम काहे कहथिला, कैसे कहथिला, सब बताई। सिर्फ आप लोग वीडियो के पूरा देखा। अगर आप लोग नया हुआ तो हमारे चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। चला पूरी कहानी एक्सप्लोर करके बताओ थिला। भाई पिछले कुछ दिन से नेपाल के कुछ लड़की है जो की आके भोजपुरी इंडस्ट्री पे एकदम से भैया राज कर रहा बाटी। लेकिन बात यहाँ से बा कि भाई वो नेपाल का एगो कुछ लड़कियां ऐसा नहीं जो कि भोजपुरी इंडस्ट्री पे आके अपने हुनर से कब्जा कर लेनी। कुछ तक चमचापन से कब्जा कैनी, लेकिन कुछ हुनर से कब्जा कैनी, लेकिन कब्जा को के हट भी गई। चला बताओ सिला वो कौन कौन लड़की है। नंबर 1 पे बात करे वाला सोम्या पोखरेल। भाई वो सोम्या पोखरेल के आप लोग जानते हो। सोम्या पोखरेल पहले पवन सिंह के खिलाफ बोल के खेसारी लाल के दिल में जगह बनावे ले और खेसारी लाल के साथ में काम क के फिर खेसारी लाल के अंड बंड क के सोचले कि पवन सिंह हमें काम दिए। इन पवन सिंह बुला के बाप रे बाप इतना बेइज्जत करे सोम्या पोखरेल के। अरे शूटिंग कैल गनवा हो हटवा के दूसरे लड़की शूट करवा दिलन और सोम्या पोखरेल का हालत खराब हो जाले। आज सोम्या पोखरेल जहां से उठल रहनी वहीं जाके बैठल ही एकदम भाई वो हालत खराब बा। नंबर 2 पे हम बात करे वाला हिला आपके बात करिए 2 नंबर के। 2 नंबर पे प्रीति पासवान आवेली। ये भैया नेपाल के रहे वाली ही, लेकिन भैया वो एकदम भोजपुरी इंडस्ट्री पे इनकर काही कब्जा बा। एकदम बहुत ही बढ़िया से नेम फिल्म बना के रख ले प्रीति पासवान। लेकिन अब बात कर नंबर 3 की वो लड़की के जोन की अपने डांस के माध्यम से अच्छे युवाओं के जो उनकी फोकस अपने ऊपर खींच के रख ले बा। जेकर नाम बा भाई हो हम आपके बताओ चिला, जेकर नाम बा माया मागरा। हाँ ये लड़की भाई हो अभी 19 से 20 साल के बाद जो उनकी भोजपुरी इंडस्ट्री में अभी तो बहुत हाई लेवल पहुंचल नहीं बा, लेकिन ऑर्केस्ट्रा में एक डांस स्टेप देख के आपके होश से उठ जाए। बगल बगल में कुछ न कुछ शो कर रहा हुई आपने ध्यान से देखा। ये लड़की के भाई हो रील्स इतना इसमें वायरल हो रहा बा। एक कमर का जो बैलेंस बा बहुत बढ़िया डांस बा, शरीर का फिटनेस बा। ऐसे लग रहा बा कि अब अगला नंबर यही लड़की के बा भोजपुरी इंडस्ट्री में राज करे खातिर। कैसे भाइयों आदमी कहला कि अगर आपके पास कला है तो आप कहीं से हो लेकिन कहीं भी एंट्री मार सकेला। लेकिन भैया वो प्रीति पासवान तो माल अपने कला के माध्यम से आई लल, लेकिन जो टैटू गर्ल सोम्या पोखरेल आई लल वो तो चमचई के दौर पे आई लल, टैटू बनवा के आई लल। लेकिन ये लड़की अपने कला के दम पे आ रहा बा। अभी तो ये छोटा छोटा मंच कर रहा बा, लेकिन भैया वो कुछ समय आपके देखे के बाद मिली कि ये लड़की भोजपुरी इंडस्ट्री में बढ़िया बढ़िया जगह काम करी। कैसे भाई वो हाउ तो नेपाल के एक डांस यार सब पर दिमाग खराब कर दिले बा। बगल में चल रहा भाई आप लोग ध्यान से देखा एकदम से का गजब पर डांस बा। भाई वो अगर वीडियो अच्छा लगा तो अपने चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। चला मिले थे अगले वीडियो में, तब तक नमस्कार, बाय प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।